फ्रेंड्स, कैसे हैं आप लोग। तो वीडियो शुरू करने से पहले मैं एक बात बताना चाहता हूं, यह वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए है। आप लोग अपने दिल दिमाग गुर्दा लौड़ा रसून फेफड़ा में नहीं लेते। भाई लोग बिना कोनो लड़वा रसून के ना शुरू कर जाए आज के बकचोद। हक बहान चोरी की माई के आँख के साला ढोरी में कौन रेखा होखेला है भैया। हम तो सुनने रही हाथ पर रेखा होखेला, दिमाग पर रेखा होखेला, लन पर रेखा होखेला। सॉरी भैया, लन पर तो नस होखेला। इस साला ढोरी में कौन रेखा होखे लागल। साला ये जो भौजी कह तारी देखी देखी ये बाबा मोर ढोरी के रेखा समझे में नहीं किया आवत। जो बना के धके रौरा करी चेकी चेका देखी पेल द सरवा कह तारी भौजी की देखी देखी बाबा मतलब चेक करी बाबा हमर मतलब जोबन के अथी। साला ई जोबना में कथी चेक करिए बाबा। पेल द ना, पेल द इनकरा के बहुते जो सियाल बारी पेल द इनकरा के आगे पीछे कह तारी की पेल द इनका पेलिए द तू जवानी खूबे मारता उफान खतार सरवा इनकर की चौधरी जमानी मारता उफानी लौरा के इनका के पेल देवे के मतलब मन करता है। उन कैमरा में जाके इनका के पेलिए दी तभी शांत होई भौजी। पेल बावे के कहता नहीं बाबा पेल द इनकरा के बहुते मन करता। इनका जवानी खुदे उफान मारता लागता कि इनका जवानी के कोई पेली तो बाँसे ढुका के पेल दी मतलब पूरा फाड़िए दी इनकर समनिया के ऐसी की तैसी। सखी कमे उम्र में बा भइल बियाह, सखी कमे उम्र में भइल बा बियाह। ए भौजी तो आरो के तोरा अच्छा बात बा ना, कमे उम्र में तोरा सिलो टूट गल, तोरा के ठोकइयो मिल गल। कमे उम्र में जवानी के तू मजा ले लेलू, कमे उम्र में तोहार समनिया के पूरा चरचरा गइल बा। यही से अच्छा बात बा ना कि कमे उम्र में तोहर बियाह भइल तो ठोकैया कैलू, खूब मजा उजा कैलू, ये सब अच्छा बात बा। ऐसे तू केहू के कह ना तो दूसरो आगे पेल दी तोरा के। पूरा अंगे अंग में धके ऐसन रगड़ल सब पलंग में। कमे उम्र में भइल बा बियाह तो इनकरा के मतलब ऐसे रगड़ता कि अंगे अंग में दर्द उठता, पलंग पर इतने दर्द उठता कि पता नहीं कि साला तोहर भतार इतने दुबराइल बा ये भौजी तब तोरा के इतने दर्द उठता। हमर कैमरा मैन के घोड़ा वाला लौंड जाई तो तू का करबू आह चिल्लैबू का आगे पीछे पूरा में पेल दी तब का करबू तू। जवानी से पलंग पर पानी तोरा छोड़े लागी। सखी रे पलंग पे पानी पानी कोइल हक बहान चोद बेगर हमर कैमरा मैन के गेले हुआ पर ओकरा पलंग में पानी पानी हो गइल। लागता कि ओकरो भत्तार के कुछ घोरे वाला लम्हर लौंड बा वही से पानी पानी कह देले बा। इनका समनिया से पूरा पानी पानी निकाल देले बा, पूरा पलंग भीज गइल बा। तब पर भी भौजी के खूब मजा मिलल होई, पानी पानी होइल होई तो लागता कि एकर भतरा तो खूब लेकर खूब लुटले हो मजा। अरे भाई किरी बहिन के आँख मारो कहे तारी लहंगा उठा के अभिनंदन करता। ए भैया हमरा के लागल कि लहंगा उठा के खूबे पेलत होई, ई तो साला अभिनंदन करता। लागता कि हिजरे बा कि लहंगा उठा के जो समनिया देख के अभिनंदन कर लेता। लागता कि हमरा लागल कि खूब पेलत होई, नहीं के पेलत होई तो हमारे कैमरा मैन जाए तो खूब पेली इनकरा के तब अभिनंदन नहीं के तब खप खपा खप खो करी। हमार यरवा ओकरे के ठोक देला सा कहनी यार हमरा के ठोक तो हमार यरवा के सारा माल देखतार भैया इनकर यरवा के इनकर सहेलिए के ठोक देले बा, इनका के नहीं के ठोकले बा। तो एक बार ठोक देले बा तो ओकर पूरा सामानिया ओहे में गिर गल बा तो ओकर लंडवे खारा नहीं के होत। इनकरा से हम कहतानी कि हमारे कैमरा मैन के हम भेज देतानी इनकरा के खूब पेली तब इनकरा के जो शांत हो, इनका समनिया के गर्मी पूरा शांत हो या समनिया के पूरा पानी झड़ जाए। हमारे कैमरा मैन के बहुते लमका बा ना यही खातिर। सरवा पेल द ऐसे उघारता चुचुची के अथी जो बना के पूरा देखावता सारा के लगाता इंतजारे नहीं होती। साला पेल द चोदी के गड़िए में पेल द तू। लागता सरवा न माली आई पेलिए के छोड़ी। लागता कि भौजी के ज्ञान में अपन डालबे करी, समनिया में भी डालबे करी। लागता कि आई भौजी के अच्छा से चरचरा यार। लागता कि चौकी पर इनका पूरा पानी पानी हो जाई सारा दैखे मानत। लागता कि घोड़ा वाला लॉन्डी पेलबे करी। दोस्तों हमारे वीडियो पर लाइक कीजिए, कमेंट कीजिए और ऐसे ही गारफार वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन ज़रूर दबाइए। ऐसे ही इंटरटेनमेंट के लिए आप लोगों के लिए हम वीडियो बनाते रहेंगे। आप मेरा वीडियो को प्यार दीजिए।